छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा म बात करबो बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र के। ये खबर आहे सीपत क्षेत्र ले, जिहां नवा साल के अवसर म, नवा बछर म युवा मन ह एक बढ़िया पहल करे के खबर आहे। आप मन ल बता दन, युवा मन ह पार्टी न मना के स्कूल म पढ़ाई बर एक स्मार्ट टीवी के दान करे हे। युवा मन अपन कमाई के हिस्सा ला शिक्षा बर दान करे हे। सीपत क्षेत्र खबर बता दन आप मन ला, नवा बछर म युवा मन एक बढ़िया पहल करे हे। हमन देखथन के नवा साल म लोगन मन कुछ न कुछ करथे, कुछ नया करे के कोशिश करथे। यही कड़ी म सीपत म लइका मन बर स्मार्ट टीवी दिए गए हे। लइका मन ला एकर से बिल्कुल लाभ मिलही। डिजिटल इंडिया के बात होथे तो स्मार्ट टीवी दिए गए हे लइका मन ला। वही खबर म देखबो कि युवा मन के का कहना है। सहभागिता के तौर पर ये कार्यक्रम को हम ले रहे हैं और जो इस गांव के नवागांव युवा संगठन है, उनके माध्यम से अभी सामाजिक सहभागिता के रूप में हमारे प्राथमिक शाला को 144 इंच का टीवी प्रोवाइड किया जा रहा है, जिसका प्रयोग हम मैं बताना चाहूँगा, नवागांव युवा संगठन निरंतर समाज हित में बहुत सारे कार्य कर रहे हैं और इस वर्ष के अंतिम दिन, क्योंकि अभी गुजरता हुआ दिन है, तो इस साल को यादगार, सदैव के लिए यादगार बनाने के लिए हम सभी ने अपने कमाई का कुछ कुछ हिस्सा बचाकर आज शासकीय शाला को डिजिटल क्लास के रूप में सौगात दे रहे हैं और 44 इंच की टीवी आज हम उनको भेंट करा रहे हैं। अब यही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा खबर। हिमांशु गुप्ता जी, युवा मन स्कूली लइका मन बर दान करे हे, स्मार्ट टीवी के संग अउ का दान करे हे युवा मन? जी हिमांशु। हाँ, युवा एकता वर्ष के शुरुआत बहुत सकारात्मक पहल करते हुए करे गए हे और ओमन इस अपन 31 दिसंबर के पार्टी नहीं मना के वो पैसा ला, थोड़ा थोड़ा पैसा ला इकट्ठा करके ओमन प्राथमिक शाला नवागांव ला डिजिटल बनाए के कोशिश करे हे और 40 इंच के एलईडी टीवी प्रदान करे हे। और आप मन ला बता देना चाहत हन के मस्तूरी ब्लॉक म प्राथमिक शाला एक ऐसे डिजिटल शाला के शुभारंभ होइस हे, जेन ह मस्तूरी ब्लॉक म पहला डिजिटल शाला के शुभारंभ होइस हे। ये युवा मन कहाँ के हिमांशु जी? सीपत क्षेत्र के युवा मन, युवा एकता संगठन सीपत के 4 किलोमीटर दूरिहा नवागांव के। जी हाँ, युवा एकता संगठन के सदस्य चंद्रकांत साहू ह बताइस के ओहा सामाजिक संस्था लक्ष्य संस्था से भी जुड़े हुए हे बिलासपुर से। और ए आयोजन म चंद्रकांत साहू के बहुत बड़े योगदान हे। युवा एकता संगठन ह कई ठो सामाजिक जन जागरूकता के काम म भी आगे आथे। वृक्षारोपण, गांव के कोई गरीब लोगन के मदद करना, कई ऐसे काम हे जेमा ये संगठन ह बहुत अच्छा प्रयास करके ओमन ला आगे पहुंचाथे। हिमांशु जी, बच्चा मन के उपहार के बात करबो त स्मार्ट टीवी के संग म अउ का का दिए हे युवा मन ह? युवा एकता संगठन अउ लक्ष्य सामाजिक संस्था दोनों के द्वारा एलईडी टीवी के साथ साथ 32 जीबी के पेन ड्राइव भी पूरा प्राथमिक शाला के लइका मन ला प्रदान करे गए हे। और साथे साथ ओकर उपयोगी पाठ्यक्रम, मतलब कई ठो शासन के ऐसे योजना हे जेन ह लइका मन तक पहुंच नहीं पाए, तो एमन न ओकर बर उपयोगी पाठ्यक्रम, पहाड़ा और मतलब डिजिटल बनाए बर हर सुविधा के चीज लइका मन ला प्रदान करे गए हे, ताकि ओमन आधुनिक डिजिटल दुनिया से जुड़ सके। और शिक्षा के साथ साथ ओकर व्यक्तित्व के भी विकास हो सके, एकर बर आयोजन रखे गइस। एकर सराहना पूरा जम्मो ग्रामवासी मन एकर सराहना करत हे। हिमांशु जी, उपहार दे के बाद प्राचार्य मन के का कहना हे? प्राचार्य मन के यही कहना है कि प्राथमिक शाला नवागांव के लइका मन अब हर पीरियड के साथ साथ ओकर आधा घंटा ओकर डिजिटल पीरियड भी प्रारंभ हो जाही और वहाँ के लइका मन डिजिटल दुनिया में अब आगे बढ़ही, आधुनिकता के एमा जुड़त जाही और साथे साथ ओकर व्यक्तित्व के भी विकास होही और दोनों संस्था ला बधाई देते हुए ओकर आयोजन के, ओकर जो दान करे हे, ओकर सराहना करिस। हिमांशु जी, नवा साल, नवा बछर के आज पहला दिन हे, त लोगन मन म कोन तरह के उत्साह देखे ला मिलत हे? अउ एक तरफ ये भी देखे ला मिलत हे कि मौसम भी बहुत सुहाना हे। का लगत हे, लोगन मन म कतका उत्साह हे, कोन तरह ले नवा साल ला एंजॉय करत हे उमन? जी हिमांशु। हमर क्षेत्र के बात करबो तो नवा साल के शुरुआत बहुत अच्छा तरीका से होइस हे। कई जगह देखे गइस तो 31 दिसंबर के ही रात से पार्टी के आयोजन चालू हो गए हे। कई जगह मंदिर मा अउ देवी मंदिर मा, भगवान के मंदिर मन मा पूजा पाठ, भीड़ भाड़ के दौर चालू हो गए हे। कई जगह वृक्षारोपण के भी कार्यक्रम चलत हे। मतलब लोगन मन ला नवा साल मा एक अच्छा संदेश जात हे कि मतलब अपन नवा साल के शुरुआत कुछ अच्छा काम से करी। मतलब इस क्षेत्र मा बहुत अच्छा नवा साल के शुरुआत होत हे। जी हिमांशु, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। फिर आपसे जुड़बो कुछ खबर म।